अदन मेनोत, धरम अगुवर धरम कत्थन तेंगोर रे, समाज अगुवर समाज कत्थन तेंगोर। आने का तरते धरम अगुवर बाचर, आने का तरते समाज अगुवर बाचर, गुजारो परिछन गे कालोत रे, परारो परिछन गे कालोत। परिछन किन ओन्दरोत पिटरी नू नोकतोत, परिछन ओन्दरोत पिटरी नू नोकतोत। धरम अगुवर धरम कत्थन तेंगोर रे, समाज अगुवर समाज कत्थन तेंगोर। कब तक इस धरती नू कुँड़ुख़रिन परदआ गे, आगे नना गे, गुप्त राजी नू धर्मेस आसिन पूजा नना नेका, एन्ने बरना उल्ला नू और मौका ख़क्खरा नेका, कि नम्है मझी नू बरआ की कुछ बढ़िया कत्था और चाला गही महिमा, या तो नम्है आदिवासिर गही महिमा एन्देर रई, अदिन तंग्है तंग्है दिल से आस नम्है मझी उइयोस, तेंगोस, विचारन चिओस, आस गही विचारन नाम ग्रहण नना की गुप्ते पद्दा पद्दा राजी नू तेंगना गही कोशिश ननोत कि आस इन्ना एका बारी माखा मनी, एका बारी उल्ला मनी, एका बारी पैरी मनी और एका बारी पुतबारी मनी, अदिन हूँ आस बलदस। आस गे धर्मेस इन्दा दुआ चिच्चकादस, इन्दा शक्ति चिच्चकादस कि आसिन डहरे पैरा नू या एकसनम हवा पानी तूफान हूँ दिम रोकआ पोल्ला लगी कि आस नम्है कोहन खोड़आ गे बहुत बहुत कोशिश नंजकादस। आसिन खड़गा सेमिनार, तीसरा सेमिनार हिके और एंगा लगी कि आस गे इन्ना सेमिनार नू पहली बार बरचकादस। औंगे आस गे हौसला और जज्बा एरा की इन्ना छोटे छोटे ख़द्दर रअनर और पच्चो पचगी रअनर, आयो बगर रअनर, भाई बहन रअनर, आर ती तहे दिल से शुक्रगुजार रअदन कि नम्है मझी नू बरचस तंग्है चैनल की माध्यम थ्रू देश विदेश नू आलर अख़तारदस कि नम्है एकसन एन्दरा बुझुरकी रई, एन्दरा मंजकी रई, एन्दरा एकसन बुझुरकी रई, अदिन आस तेंगा गे नम्है मझी नू, नम्है चाला आयंग, नम्है धरती आबस, आस नम्है मझी तइकादस। इसलिए आस गही महिमन नाम अख़ोत और औंगे दिल ती ग्रहण ननोस, आस अक्कुन नम्है मझी नू बरने वाला रअदस और आस तेंगोस कि नम्है मझी नू चाला आयो एकासे संसर्ग मनो और नम्है आगेन एकासे बरताना गही कोशिश ननो।